अक्कुन एंगा लग्गी कि होरमर गे मेंदरा लग्गी रई। तो इन्ना ओरे ननोत। इन्ना ओरे ननोत, इन्ना ता जे टीप रई। आद नाम ओरे ननोत। तो इन्ना ता जे टीप रई, आद क्लास 10th नू बरना बा टीप हिके। अरा ई टीप, जे टीप गही नामे रई पुरखा डहरे। ठीक रई? पुरखा डहरे। इन्ना ता टीप गही नामे रई पुरखा डहरे। ई टीपन टूड़का रअदस सै महावीर उराँव। ई जे टीप रई, ईद क्लास 10th नू रई, ते क्लास 10th ता सिलेबस नू रई, झारखंड राजी नू जे कुँड़ुख़ बचनर टूड़नर आर गही क्लास 10th नू ई टीप बरचकी रई। इदिन टूड़ना रई। तो जे महावीर सरस जे रअदस, ईस प्रोफेसर रअदस, ईस तहाँ टीपन टूड़का रअदस। आस गही कुन्दरना 1960 ईस्वी नू मंजकी रई। ईस गही जे राँची जिला नू कुन्दरना मंजकी रई, मांडर ती पश्चिमी चोक्खन नू बांस जड्डी पद्दा रई, असन इदिन ईस गही हनी कुन्दरना मंजकी रई। ईस गही जीवनी इदिन बग्गे उखनो नाम एरोत जीवनी एरा गे ले इन्नु। तो नाम ईस गही जे टूड़का टीप रई पुरखा डहरे अदिन नाम एरोत। एरा ई टीप नू जे टूड़ुस रअदस, आस बआ बेद्दा लक्कादस कि नम्है पुरखर जे नंजकानर, अरा नमा गे ओन्टे डहरे कमचकानर, आ डहरे नम्है दव डहरे रई, अरा अइय्या नू नाम एकना लेखा रअदत, नमा अइय्या नू एका ओंगदत, एकना ती नमा गे डहरे कमचका रअनर पुरखर। आ डहरे एकस रई, एकस मला, इदी गे पत्त नू दिम ई कत्था बाचका रई, टूड़का रई। टूड़ुस तंग्है घोख ती एन्ने लेखास घोखदस कि नम्है जे पुरखर रअनर, आर जे डहरे कमचकानर, आ दव डहरे रई। डहरे कमना गही पत्त नू इदिन बग्गे नलख रई कि एकासे नाम जे ख़ल्ल नू कादत, होले ख़ल्ल नू घासी उठी मनी, या पतड़ा ता कादत नाम, घासी कुन्दका मनी। अइय्या ती ओर ता आलर कानर, अदी ख़ोख़ा, अदी ख़ोख़ा ख़ोख़ा आलर काते कानर, ओन्टा आलर, ओन्टा, ओन्टा, एन्ने लेखा ढेर बग्गे आलर कानर, कानर बरनर। तो कानुम बरनुम आ ख़ल्ल नू डहरे मनी काली। तो जे तीन कोना ले हनी मनी डहने ख़ल्ल रई, तो आलर एन्ने एन्ने मल कानर, आर एन्ने एन्ने मनते कालक कानर। तो ई डहरे एदाचकानर। तो अन्ने लेखा दिम एकसाने काला लक्कादत, तो आलर गे निकिर गे अंड़सना रई एकसाने, तूसा उसन गड्डी उसन अंड़सना रई होले, एकस कालो ख़ने रखना कहाँ तूसा गड्डी अत्तर रई, अन्नु रई। ता चोखे नू रई तो एकस कालो, ता कानो बरनो जे आलर काला बरआ लक्कनर, ता दो डहरे मनी काली, आदि मंजा केरा नमा डहरे। तो नमा ती मुन्द जे आलर जे रहचर, आर ती केरर बरचर, दरा ओन्टा डहरे कमचर चिच्चर। तो पुना पुना बेड़ा नेका बारी आर केरका मनोर, आ बारी घासी रहचा, एकन्नू काना रई, मल काना रई, मल ख़ाल गे। तो आर का केरर अदर एरियर के हाँ, ई तत्ती, ई सन्नी रई, अरा दव रई। फिर अत्तत्ती कानर बरनर, अपना डहरे मनी काली। अदी ख़ोख़ा नू निकिर हूँ कानर, तो आर गे बेद्दा मल लग्गी कि हाँ, तूसा गड्डी एकतरा रई। अरा अन्नु ती मनते मनते चइल कानर। तो अन्ने लेखा दिम ईस आस होरमा कुँड़ुख़र ती गोहरारदस दरा बादस कि नमा पुरखर जे डहरे कमचकानर, आ डहरे दव रई, आ नमा गे अइय्या नू काना चाही। एन्ने लेखा आस बादस होरमर ती आन एदस। तो ईस बादस एन्दरा, एरोत नाम, ईस हुरमी ती मुन्द बादस, अना हरो कुँड़ुख़र, अना हरो कुँड़ुख़र, अना हरो डहरे एकुर। ईस जोहार होरमर बआ लगनर, मने जोहार। अन्ने लेखा दिम ईस बादस आस नेकन बआ लगदस, अना हरो कुँड़ुख़र। तो कुँड़ुख़ारिन तो बआ लगदस, आ एका कुँड़ुख़ारिन ने डहरे एका लगनर। पहें डहरे एकुर गे पत्तुन ईस बआ लगदस कि आस आ कुँड़ुख़ारिन बादस ने चाहनर कि एन चिओन अरा एन तरक्की ननोन, होले तरक्की नन्ना गे लिए जे नलख नना लगनर, अन्ने लेखा कुँड़ुख़ारिन ईस टूड़ुस आनदस आस, बआ लगदस। अना हरो कुँड़ुख़र, अना डहरे एकुर। तो डहरे एकुर नू बआ लगदन कि ने काला लगनर डहरे नू और बआ लगनर कि भाई अन्नु ती एन्दरा काली, इन्नु ती काला, ई डहरे जे रई, ई डहरे हेद्दे रई, सन्नी रई, इते चाड़े अंड़सी, अन्ने लेखा दिम। अन्ने लेखा एंगा बस, अना हरो कुँड़ुख़र, अना हरो डहरे एकुर, एकसन कालोर इतरा बरा, मेना कत्था ओक्का बरा। एम लकड़ा जोहार सर, जोहार। तो आस बआ लगदस एन्दरा, अना हरो कुँड़ुख़र, अना हरो डहरे एकुर, एकसन कालोर इतरा बरा, मेना कत्था ओक्का बरा। ईस कत्था बआ लगदस ने बअनर कि एकतरा कादर। चिन्हा बेद्दस फिर ने काला लगनर, ने ने कानर तो डहरे तो ढेर बग्गे मनी काली। अरा डहरे जे मनी जे, आ डहरे ढेर गेच्छा किर्रा बिड़दा दरा टेंको बेंको मनते अंड़सी। पहें जे सन्नी डहरे मनी, आद ख़ल्ल ख़ल्ल मनी दे काली। तो अन्ने लेखा दिम कि नीन एकसन कादर। तारते मेनोन खीरी लेखा रई, असन कादर तो बओर के भाई एंगा तुसा गड्डी काना रई। तो अरे तुसा गड्डी कादर, इन्नु देके काला, ई डहरे रई, ई डहरे के आलर कानर बरनर, इन्नु ख़ल्ल ख़ल्ल मनते काला, इदर डहरे रई, इदर इन्नु मनते मनते नीन चइल काला नीन। तो अन्ने लेखा ख़ल्ल मझी ती काला, आ डहरे कमचका रई, अन्ने नीन काले चाड़े अंड़से। तो ख़ने मेन्नर आलर कि भाई एकतरा कादर। तो अन्ने ईस बादस होरमा कुँड़ुख़ारिन बआ लगदस कि होरमा कुँड़ुख़र नीम एन्देर नना लगदर। अरा जमा जित्ता कुँड़ुख़र रअनर, आर तंग्हा तंग्हा घोख ती, तंग्हा तंग्हा लेखा नलख नना लगनर। अन्ने लेखा ईस बादस कि बरा एकसन कालोर, मने तेंगा भाई मेनोर तबे मला कि नीन एकसन काला लगदर। तो आर ती मेन्दस एकसन कालोर, नीम एकसन काला बेद्दा लगदर। इतरा बरा, मने एंग्है गुसन बरा जरा, मेना कत्था ओक्का बरा। अरे, एंग्है गुसन बरा ओक्का कत्था कछनखरोत, होले एन्दरा मने भाई कुटुम ता कत्था गुट्ठी कछनखरोत, पद्दा खेप्पा ता कत्था कछनखरोत, नीन एन्देर नना लगदय, एन्देर नना बेद्दय, एन्ने लेखा कत्था कछनखरोन। अदी ख़ोख़ा नू आस बादस, डहरेन अम्बर एकसन कालोर, ख़ोंड़हन अम्बर एकसन रओर। आस टूड़ुर, माने द टूड़ुस जे रअदस, आस बादस डहरेन अम्बर, डहरेन अम्बर एकसन कालोर। जूही मिंज बरचकी रई ऑनलाइन, जोहार सर बआ लगी रई। डहरेन अम्बर एकसन कालोर, ख़ोंड़हन अम्बर एकसन रओर। ई टूड़ुस गे लग्गा लगी रई कि ने आलर जे उजगारा गे कत्था नना लगनर, चोआ गे कत्था नना लगनर, आर गे लग्गी कि नमा समाज नू नाम लूर धरा लगदत, लूरगर मना लगदत। तो आस अन्ने लेखा आलारिन ईस बादस अरा मेन्दस एकसन कादर। तो डहरे अम्बर एकसन कालोर, ख़ोंड़हन अम्बर एकसन रओर। तो आस बादस नीन जे काला लगदय, ठीक नीन काला लगदय। ई इबड़ा ती जे नलख ननकदय, इन्द्रिन अम्बे दरा एन्दरा हिके नने। एकासे नमा उज्जा बेज्जा गे जे नाम नलख नन्दत, नाम खेती पाती नना लगदत, बचा टोड़ा लगदत, इबड़ा सब नना लगदत, इदी ननोत, एन्देर ननोत। एकसन कालोर नीन, इदिन अम्बे दरा नीन एकसन काले। ख़ोंड़हन अम्बर एकसन रओर। नीन नन्ना जुदा जुदा नलख नना हेलरे, होले नीन एन्देर नने नीन। जैसे एकासे रई कि आलर बचना टूड़ना अम्बा दरा, दरा निकिर उसन काला दरा नलख ननका धांगड़ नलख ननर, तो एन्देर नने नीन, एन्देर कत्था नने। अरा एकसन रई नी, ईटा भट्टा काना तो भई असन इदी नलख लक्कनर। तर खोड़हा नू अम्बरदर काला लक्कनर। अत्त मेंदस उठी के नीन एकसन रई, अरा एन्दरा ननय। अम्बा अम्बा तंग्हा डहरेन, मोधरा अम्बा तंग्हा कत्थन। जैसे नाम टूड़ा बचा लक्कदत, जमा आलर टूड़ा बचा लक्कनर। कत्था तो कोड़े नना लक्कनर। पहें आर अन्ने लेखा नलख मल ननोर, एकासे नलख पुरखैती ती मना लक्की रई। आर बचा तो टूड़ा लक्कनर, पहें पुरखौती ता जे संस्कृति रई, रिवाज रई, अरा जे कत्था तेंगका रई, अन्ने लेखा आर मल मना लक्कनर। तो नीन चोआ तो लक्करदय, नन्ना डहरे ती। त असादिम बस, अम्बा अम्बा तंग्हा डहरेन, मोधरा अम्बा तंग्हा कत्थन। तो बस के ठीक रई, नीम बचा टूड़ा लक्कदर, नीम तरक्की नना लक्कदर, ढिबा कमआ लक्कदर, नीम ढिबा कौड़ी हुरमी मना लक्की रई, एड़पा पल्ली हुरमी कमआ लक्कदर। पहें नीम निंग्हा खोड़हा ता आलारिन, अरा अपन आलारिन नी तो नीन अम्बा लक्कदय, नीन निंग्हा कत्थन तो अम्बा लक्कदय। तंग्हा कत्था बअना मंजा केरा कुँड़ुख़ नीन मोधरा लक्कदय। जे रीति रिवाज रई अदिन अम्बा लक्कदय, संस्कृतिन अम्बा लक्कदय, उज्जना बिज्जना नीन अम्बा लक्कदय, इदिन अम्बा लक्कदय नीन, एन्ने लेखा आस बअदस। डहरेन अम्बोर बेड़ारोर कालोर, कत्थन मोधरोर एप्सरोर कालोर। ईस बअदस टूड़ुस डहरेन अम्बोर। पत्त नू कि डहरे के पत्त नू मंजा केरा कि जे नम्है उज्जना बिज्जना गे जे नलख रई, अन्ने लेखा एकासे नाम उज्जदत बिज्जदत, अदिन अम्बोत दरा नन्ना लेखा उज्जना बिज्जना नलख ननोत, होले नाम कुँड़ुख़र लेखा मल रअंगोत। ईस बअना एन्ने लेखा कत्था रई। एकासे रई कुँड़ुख़र गही उज्जना बिज्जना पत्त नू मंजा केरा कि कुँड़ुख़र एकासे कुन्दरनर, होले कुन्दरना बेड़ा ता नेग चार, अरा बेंजा बेड़ा ता नेग चार, खोड़हा बजी नू ओक्का दरा जे, यानी पूजा पाठ रई, नेग चार रई, अबड़ा सब नन्ना गे पत्त नू आस कत्था बआ लक्कदस कि नीन नन्ना खोड़हा ता का लक्कदय, नीन उजगारा लक्कदय, नीन पड़दा लक्कदय, पहें नीन आ नलख मल नना लक्कदय, एकासे कुँड़ुख़र नना लगियर। नेग चार नना लगियर, एकासे उज्जा बिज्जा लगियर, तंग्हा मझी नू परब कत्था ठेना लगियर, तंग्हा मझी नू कत्था कछनखरआ लगियर। तो अन्ने लेखा कुँड़ुख़र जे रअनर ने शहर नू चइल कानर, आर इबड़ा सबन अम्बना चिनर, आर उजगारा लक्कनर, पुना नलखन धरा लक्कनर, अरा अजगुती परते का लक्कनर। एकासे नौकरी चाकरी नना लक्कनर शहर नू, ता ढिबा ती कमआ लक्कनर, ढिबा ती आर गे कूल हूँ पोसरी काली, पहें आर पद्या ती खंडरका रअनर, तंग्हा आलर ती खंडरका रअनर। अन्ने लेखा आलर गे पत्त नू बअनर। आर कुँड़ुख़ मला हूँ कछनखरनर, ता आर गे कूल उड़ा लक्की रई। आर नन्ना जतियर नू हूँ बेंजरा लक्कनर, अन्नु हूँ आर गे एड़पा पल्ली चलरा लक्की रई। अन्ने लेखा आलर हूँ। नीन खोड़हन अम्बेदर काले, हूँ नीन ए उल्ला रई अरा एकासे रई। अदिन आस बअदस, डहरेन अम्बोर बेड़ारोर कालोर, कत्थन मोदरोर एप्सरोर कालोर। नीन कुँड़ुख़र मझी नू मल रई, कुँड़ुख़र मझी ता कत्था मल नने, नेग चार नने, होले नीन बेड़ारे काले, नीन नन्ना जातियर लेखा नीन मने काले। अरे नन्ना जातियर लेखा मने काले, आर निंगन मेसोर? हैं? इदिन खोड़हा नू चली काला ओक्का मेन बेड़ारा बअनर की कोहाँ कोहाँ जातियर रई आर संगे। आर संगे ओक्के ले, लेकिन अन्ने लेखा जातियर लेखा मल मने, आर निंगन मला मेसोर। एन्ने लेखा कत्था ईस बआ बेद्ददस। कत्थन मोदरोर एप्सरोर कालोर। बअदस कि नीन कुँड़ुख़र गही कत्था मल कछनखरे गुट्ठी, नन्ना जातियर गही कत्था कछनखरे, होले नीन बेड़ारे काले, नीन ओन गुसन मल रई, नीन नन्ना नन्ना राजी नू कुदेते रई काले, अरा निंगा कोनो थाह अरा पता मल लग्गो। पुरखा डहरेन पोक्तन धरा, दौ लूरन चाड़ेन धरा। एरा, ए टुडुस बअदस, बचना टूड़ना मलदौ कत्था मल्ली। एरा, आ आलर दिम बग्गे कुँड़ुख़न अम्बका रअनर, कुँड़ुख़ कत्थन अम्बका रअनर, कुँड़ुख़ संस्कृतिन अम्बका रअनर, कुँड़ुख़ रीति रिवाजन अम्बका रअनर, ने बचचका टूड़का रअनर। बचू टूड़ू अबड़र दी हुरमी ती बग्गे अम्बका रअनर। तो आद बचू टूड़ू आलबो आलारिन बअदस कि आर लूर धरनर। तो आस बअदस, नीन लूर धरा, धरा नीन लूरन। पहें निंगा पुरखौती तिजरी डहरे अदिन पोख्ता ती धरा, मने अदिन मजबूती ती धरा। मजबूती ती धरा एकासे मनी, एकासे पुरखर गही नेग चार रई अदिन नन्ते काला, कुँड़ुख़र गही मझिन ओक्का इला, आर संग कत्था नखरा गुट्ठी, एन्ने बड़ा सब कत्था गुट्ठी नना। एकासे रई पुरखौती तक जे रई नेग चार नना लक्कदय, कुँड़ुख़ कत्था कछनखरआ लक्कदय, निंग्है आलर गही मझिन उज्जना बिज्जना गही नलख नना लक्कदय, अन्ने लेखा दिम नीन नना। तो अदिन बअदस पुरखन डहरे पोख्तम धरा, दौ लूरन चाड़ेम धरा। मतलब दौ लूरन निंग्है जे सिखरना रई, का बअनर नाम इंग्लिश में बअनर स्किल्ड। नाम बचआ टूड़ा लक्कदत, तो नमा बचना टूड़ना के माध्यम मंजा केरा कि नन्ना जातियर अरा नन्ना जो सौंसे ख़ेख़ेल राजी नू रई, जो बअनर वर्ल्ड गही ग्लोबलाइजेशन जे रई, जो वैश्वीकरण रई, आर गही मझी ती नमा गे उज्जा बिज्जा गही नलख धरआ लक्कम। ओन्टा नमुद रई, नाम बचआ टूड़ा लक्कदत, तो नम्है आलर डॉक्टर बनना कानर, ठीक रई। तो डॉक्टर बंचा केरा तो आर जे डॉक्टरी जे रई, आद जे बरचकी रई, वेस्टर्न कल्चर ती बरचकी रई, अदी धरचर के भाई इलाज गुट्ठी एकासे ननर, बढ़िया ते बढ़िया दवा अख़चर केरा। तो आद सब परदियर लूरन धरचर। आ लूर धरना करने आर ढिबा कमआ लक्कनर। निकिर इंजीनियर बंचर केरा, ई टेक्नोलॉजी भी कत्था रहचा, जे नमा कुँड़ुख़र गही मझी नू अन्ने लेखा टेक्नोलॉजी लेखा हनी से मल धरचका रहचर। पहें ई जे वर्ल्ड लेवल ती धरचर टेक्नोलॉजी और हाई लेवल ती टेक्नोलॉजी धरोर, माने हायर एजुकेशन कोहाँ ते कोहाँ लूरन धरोर, होले आर गे ख़क्खरो, होले आर गे फिर अदी ती कोहाँ नौकरी ख़क्खरी, और आर अदी ती बग्गे ढिबा कमआ ओंगनर। अन्ने लेखा आर चोआ लक्कनर। तो अदिन बअदस दौ लूरन चाड़ेम धरा। तो आस बअदस कुँड़ुख़ अख़ा, आद कुँड़ुख़ अख़ना गे पत्त मंजा केरा, निंग्है पुरखौती ता जे ओक्कना इलना रई, अदिन अख़ा। अरा इदी संगे संगे दौ लूरन धरा। दौ लूरन मतलब मंजा केरा, बचआ टूड़ा दरा, अख़ा दरा, नीम स्किल्ड मैन मना, यानी कि नीम कोई चीज नू पारंगत मना। अगर नीम राजमिस्त्री दिम नना लक्कदत तो बढ़िया से बढ़िया मिस्त्री बना, बढ़ईगिरी नना लक्कदत तो बढ़िया बढ़ईगिरी नना, इंजीनियरिंग नना तो बढ़िया इंजीनियरिंग नना, मेडिकल नना लक्कदत तो बड़ा बढ़िया मेडिकल नना, टीचिंग नना लक्कदत तो बढ़िया टीचिंग नना। एन्ने लेखा नन्ना ती निंगा गे दौ ती दौ नलख ख़क्खरो, अरा बग्गे ती बग्गे ढिबा ख़क्खरो, ढिबा ख़क्खरो बग्गे, नीन पोख्ता मने, नीन पोख्ता मने होले समाज हूँ पोख्ता मनो। एहाँ सन ढिबा रओ तबे मलेन समाज गही, यानी चिआ ओंगोन एन्दरा की, बिहरी गुट्ठी मनो होले निकिर नेआ बरओ, एंग्है यानी कड़मा नू ढिबा रओ तबे मलेन बग्गे से बग्गे ढिबा चिआ ओंगोन। एंग्है कड़मा नू ढिबा मला तो बिहरी एन्दरा चिओन। अब बिहरी ख़क्खरो समाज गे एकासे, ख़ोंड़हा गे एकासे ख़क्खरो, अन्ने लेखा ख़ोंड़हा गे नलख मनो। तो अन्ने लेखा दिम आस बआ लगदस कि नीन दौ लूरन धरा, नीन हूँ उजगारा, अरा कुँड़ुख़ारिन हूँ उजगा, अरा नमा ख़ोंड़हान हूँ उजगा। अगु बअदस, पुरखा डहरे बिल्ली पंग पंग, नन्ना डहरे खरा ठंग ठंग। एरा पुरखा डहरे एन्ने लेखा मल एथरा लक्की रई, लेकिन नन्ना डहरे जे रई अदम दौ एथरा लक्की रई। एरा, आ तो एथरो दिम, नाम तुलना ननोत, होले लग्गो केरी नमा कुँड़ुख़र गने एन्दरा हूँ मल्ला। पहें नन्ना लोग केरी ढेर बग्गे रई। बा बढ़िया रई। दौ रई। असन आलर ओक्कना इलनर एन्ने लेखा पार्टी सार्टी नन्नर, एन्ने लेखा प्रोग्राम मनी आल गे उत्सव बेंजा जे रई, कोहाँ ले मनी रिसेप्शन नू मना लक्की रई। नमा कुँड़ुख़र एकासे नन्नर। नमा कुँड़ुख़र होले, अने किचरी डुड्डो अत्तोर मड़ख़का किचरी गुट्ठिन, बक्कोर इलोर, अब बोड़े ओनोर। अरा नन्ना जतियर नू टाई कोट अत्तोर दनो पूरा एसी रूम नू ओक्कोर दरा बेंजा गुट्ठी ननोर, बेंजा गुट्ठी नू कालोर गुट्ठी, आद मरखी ओनोर अंग्रेजी, आ चम्मच ती मंडी गुट्ठी ओनोर। ईद खटोर गे डहरे, एरना नू लग्गा लक्की रई कि खटोर गे डहरे रई। अब कुँड़ुख़र गे नू, ओक्केर केर ख़ेख़ेल नू पिटरी अट्टिया दरा अदर ओना लक्कनर। तो एन्ने लेखा नमा गे तुलना मनी, पहें एन्दरा मनो, अदी ती एन्दरा हूँ मल मन्ना बरी। ए बस एरा गे अन्ने लेखा लग्गी। एकसन कालोर इतरा बरा, मेना कत्थन ख़ोंड़हन एरा। आ टूड़ुस दादस, बआ बेद्दस, नीन एकसन काला लक्कादर। नीम जेत्ता जरादर नीम, ने हनी लूरन धरा लक्कनर, लूर धरू आबरा रअनर गुट्ठी, लूरगरिया आलर जे रअनर, बुद्धिजीवी आलर जे बअनर, बआ लक्कनर नेकन। नीन एकसन नीन काला लक्कदय। नीन बचा टूड़ा दरा, ढिबा कमवा दरा, नीन एकत्र काला लक्कदय। अरे मेना कत्थन, जरा सा खोड़हा नू हूँ एरा। नीन कमवा लक्कदय, नीन खोड़हा खतरी दिम, खोड़हा नू रअना पत्त ती दिम नीन चोआ लक्कदय, तो अक्कुन जे नीन जरा सा खोड़हा नू हूँ एरा। पुरखा डहरेन धरा सेब्बा रई, नन्नन अम्बा ओत्था रई। एरा टुडुस बादस नाम जे एकासे लूरगर मना लक्कदत, तो नाम पुरखा डहरेन एरा। पुरखा डहरेन एरना की पत्त नू मंजा केरा कि पुरखौती ती एकासे चलरआ लक्की रई, अन्ने लेखा चलरआ। अब अन्ने लेखा चलरआ मला जो कालर एदना कुँड़ुख़ारिन एदा बेद्दनर, माने आदिवासी रई, तो आर एन्दर नू अतख़ा अत्तना लोनर। और अरे अतख़ा अत्तो लोहोर, ख़ज्जे उठी सिंदरी टिप्पा इतरा तर चिओर, अदर ओन्टा ओन्टा भला धरो लो, बरछिन धरो लो, और हुल्लू लुल्लू ननोर बोल के आदिवासी एन्ने लेखा रई। आस आ कत्था मला बादस। पुरखा डहरेन गे पत्त नू मंजा केरा, पुरखर गही एकासे नेग चार मनी अदिन धरा, पुरखर गही डंडी एकासे रई अदिन धरा, अरा पुरखर गही जे कत्था रई अदिन धरा, अरा पुरखर गही जे शिष्टाचार रई, रअना उज्जना बिज्जना गही नलख रई, अन्ने लेखा नना। पुरखर गही उज्जना बिज्जना लेखा दिम नना, कोहारिन आदर सम्मान चिअना गही कत्था नना, आलर गही मझी नू ओक्कना इलना गही कत्था नना, और होरमर मझी नू नखरना गही उज्जना गही कत्था नना। अदिन ईस बआ बअदस। इद मंजा केरा पुरखर गही डहरे। अरा नन्नन अम्बा ओत्था रई। आद बस नन्ना डहरे जे मंजा केरा, जे वेस्टर्न कल्चर जे मंजा केरा, अइय्या एन्दरा रई, ओना मोख़ा मस्त रआ। जे बितारे नन्ना, और फिर इसके बाद कला शहर नू रआ, नीन ओन्टा एड़पा नू रआ लक्कदय, निंग्है तीन डब्बा तरा ने रअनर, अदी तो कोनो मतलब मल्ला, खेआ लक्कनर, उज्जा लक्कनर, कोनो मतलब मल्ला। इदिंग रई नन्नर गही। ओ हनी ढिबा कमवा बरा, एड़पा नू ओना मोख़ा मुंजा चिआ। आद ओत्था रई। एकासे रई लिविंग रिलेशन मना लक्की रई। अक्कुन एदाचका ओन्टा दिल्ली नू घटना मंजकी रहचा, ओन्टा पेल्लो नन्ना जतियस गे आलस संगे पसंदाचकी रहचा, संगे संगे रआ लगिया, ख़ने आद बआ लगिया कि बेंजरे काबरी बेंजरो, हाँ, हाँ, बेंजरोन, बेंजरोन, ढेर बा कत्था मंजा, ख़ने आस कुकेन कुटियाचस दरा जुक्की जुक्की सन्नी सन्नी लेखा नंजा चिच्चस, आ जोको जोको हन्नी अदिगे जे अहड़ा रहचा अदिन हेबड़ते केरस। तो खट्टर एन्ने लेखा ननोर। पहें कुँड़ुख़र कुँड़ुख़र गे मझी नू मनो, एन्दरा के बगझक मंजा, तो आलर बओर के मला, बेंजका एम रअदन, तो एमिंग इदिन सलटोन, दरा कत्थन तेंगोर, समझोर, बुझोर, एन्ने 19 मनी, एन्ने 20 मनी, एन्ने कत्था मनी। पहें वेस्टर्न कल्चर नू तो नीन ओतख़ा ओतख़ा रआ लक्कदय, ने अख़ा लक्कनर गा। बे ओन्टा एड़पा नू रआ लक्कनर, कुक्कोर कुकेर मुक मेतर लेखा, ते ने अख़ा केरकी रई। आ कोनो मतलब हूँ मल्ला। लेकिन पद्दा नू रे निंगन मान सम्मान के साथे your भाई, नी ये आली जे बरचकी रई, एन ममुस गे तन ममुस गे एन्ने लेखा, एन्ने लेखा एंगा रिश्ता लग्गी इदी संगे। इदा रिश्ता ती एंगा गे एंगड़ी लग्गी। एन्ने लेखा हूँ पद्दियर बओर। तो अन्ने लेखा हूँ जोड़ा चिओर मला भाई। ई आली बखला के एन हूँ बखला रअदन। इदेन दीदी मंजा केरा। हैं? एन्ने लेखा हूँ कत्था बओर उठी। तो अन्ने लेखा हूँ कत्था मने कुँड़ुख़र कुँड़ुख़ारिन जरा सा जोकले एरोर, अरा दौती एरोर। इदिन कत्था ईस बअदस कि पुरखा डहरेन धरा सेब्बा रई, आसान रई, नन्नन अम्बा ओत्था रई, नन्नर गे जे नलख एरे, आ जरा सा आगू काले दरा बड़ारी काले ख़ने आद जरा सा ओत्था रई। एरना नू बस जरा दौ लगा लक्की रई। तंगआ डहरेन नीदी ख़ेड्डे एका ओंगोर, नन्ना डहरे जूता अत्तर एका पुल्लोर। आस बअदस एरा कुँड़ुख़र गे मझी नू रे, एकासे हूँ दुख खिलपाइत मना, नीन उज्जे बिज्जे काले। बअना गे कत्था नीदी ख़ेड्डे एकना गे पत्त नू ईस बअदस कि नमा कुँड़ुख़र गे मझी नू रओत, होले इन्दिम दुख खिलपाइत मंजा, होले हूँ नीन उज्जे काले। एकासे रई एरका मने अक्कुन हूँ एदाचका मने ओन्टा बहुत कोहाँ ले फिल्म स्टार रहचा, ढेर बग्गे ढेबा कमवाचकी रहचा। पहें आद केच्छा केरा, अन्ने 7 रोज गूटी, ए उल्ला गूटी तक अदी आद जरा जे कित्ता लगी एड़पा नू, निकिर एरोर मल रहचर। अन्ने लेखा कत्था रई। निकिर बरनर मला, धरा मल बेद्दनर। इदिन हूँ बअनर आलर। उज्जो बरी होरमर एंगा ती खेंचा बेद्दनर एंगन। खेओन कालोन होले आलर धरोर हूँ होले ख़ेक्खन नू ओढ़रोर। ई कत्था रई। उज्जना बेड़ा नू होरमर चोंखा बेद्दोर। पेल्लो को केरी होरमर चोंखा बेद्दोर। हाय रे, चोंखोन एन निंगन चोंखोन। होरमर चोंखोन एन निंगन चोंखा बेद्दोर। पहें एकासे हूँ आद पेल्लो खेओ कालो। या निकिर खेनर कानर। होले आलर धरोर हूँ। हैं? होले हूँ सहारा नू धरोर, होले हूँ आलर ख़ेक्खन नू ओढ़रोर, बारंबार नू ओढ़रोर। इदिन कत्था रई। पहें सर समाज के मझी नू रे, होले आलर एन्ने लेखा मल बओर कि मला ईस केच्चस केरस त मला ईस गही मसड़ा नू ईसिन अंड़सताना रई, जे नेग चार रई अदिन नन्ना रई, आ दव कोले आसिन अंड़सताना रई, एन्ने लेखा कत्था ननोर। पहें नन्नर रओर, आर गेच्छा ती दिम रओर। आर एरोर, मला धरचर नोचर एकासे हूँ, ख़ेक्खन हूँ नू ओढ़रोर। इदिन कत्था बआ लगदस कि सुखे नू रआ, दुखे नू रआ, कुँड़ुख़र गे मझी नू रे, होले दव ती रआ ओंगे। पहें नन्नर गे मझी नू एकासे रओय नीन। त अदिन बअदस, तंग्है डहरे नीदी ख़ेड्ड एका ओंगोर, नन्ना डहरे जूता अत्तर एका पोल्लोर। आस बअदस ढेर ढिब जूता अत्तना कत्था मंजा केरा, निंगा गुसन ढेर बग्गे ढिबा रई। ने ढिबा जूता अत्तनर, नेका गुसन ढिबा मनी काली आर जूता अत्तनर। त अदी बस निंगा गुसन ढेर बग्गे जूता नी ढिबा रई। अन्नु नीन नन्नर गे मझी नू एकासे नीन उज्जा ओंगे। उज्जना ता बेड़ा ता हूँ मला, उज्जना गे ख़ोख़ा खेना ता हूँ कत्था बआ लगदस असन। ईस कि निंगा गुसन सिर्फ ढिबा बरना ती, एकदम ढिबा बरना काना ती नीन उज्जा पोल्ले, बल्कि निंगा गुसन अदी ती हूँ बग्गे लेखा उज्जना बिज्जना रई। तो सर समाज नू रअना रई। तनिंग कत्था बअदस, आलारिन एरर कत्थन बुझुरआ, मन्नन एरर लूरन धरआ। मन्नन एरर लूरन अंगिया। ईस कत्था बआ लगदस कि हुरमी जे कत्था रई, ईस बआ लगदस कि एन जे कत्था बआ लगदन, टूड़ुस बअदस, आस ई कत्था बआ लगदस कि एन इदिम कत्था मल बआ लगदन एन। एरा आस टूड़ुस ईद बग्गे साफ बअदस कि एन जे कत्था बआ लगदन, इय्या नू ए बग्गे सच्चाई रई, मला सच्चाई रई, ए बग्गे दव रई, मल दव रई, एन ए बग्गे अख़दन, बलदन, इदिन एंग्है कत्था ती दिम अमा एरा। एन्देरगे कि आस बआ लगदस कि जे मेनू अवर आलर रअनर, आर हूँ लूरगर रअनर। अरा कत्था जे बआ लगदस अक्कुन जे ई टीपन ने बचआ लगनर, आर हूँ लूरगर आलर रअनर। अरा ने अक्कुन जे नीम मेना लगदर, नीम हूँ लूरगर आलर रअदर नीम। नीम हूँ जोक उल्ला आलर एरका रअदर, अरा जोक उल्ला नीम हूँ बचचका टूड़का रअदर। ते नीन हूँ एरा लगदर। आस बआ लगदस सोझे सोझे कि नीन जे कत्था मना लक्की रई, ख़ोंड़हा ता दव मलदव कत्था, नन्ना ख़ोंड़हा ता दव कत्था, मलदव कत्था, इदिन एरा, नीन आलारिन एरा, अरा कत्था बुझुरआ। हैं? एसन कत्था मना लगी, इन्दी ढेर कत्था मनी। आलर संगे संगे रअनर, रअनर, एका बारी कोड़े लग्गिया, कोड़े लग्गिया, कुके गे या कुक्कोस गे बरचा केरा ढिबा उठी, बस ने कुटिया चिच्चर। अन्ने लेखा दी कत्था रई, आस बअदस इदिम कत्था मला, और ढेर बग्गे कत्था नीन एरा। एन्ने लेखा दी ईस नमूद चिआ बेद्दकादस ई टीप नू मन्न गही। कि मन्न एकासे जे मन्ने जे रई नमा मझी नू, आद एकासे नमा लूरन चिई अरा तेंगी। तो इन्ना ता जे टीप रई, इदिम बग्गे बरना उल्ला नू मन्न जे रई, आद एन्दरा कत्था तेंगी, अरा एन्दरा लूरन तेंगी, अदिन हूँ नाम एरोत। निमा ती रिक्वेस्ट रई, निमा ती अर्जी बिनती नन्दन, बग्गे ती बग्गे लाइक नना, लाइक जे जुक्की मना लक्की रई, लाइक नीम बग्गे ती बग्गे नना, एकासे लग्गिया कत्था, दव लग्गिया, मल दव लग्गिया, एका कत्था एंगा दव लग्गिया, अदिन अंगिया के, एका आद निंगा कत्था मल दव लग्गिया, अदिन जरा खाड़के जरा सा, ठीक रई? और टूड़ा दरा तेंगा हुरमी कत्था। जे भी रई, हुरमिन टूड़ा। बग्गे ती बग्गे कमेंट नना, एकासे रई, निंग्है कमेंट ती दिम अख़तारई, कि ने बग्गे रई। बचू टूड़ुआ बओर, ओन्टा दो ठो मल्लर, ढेरे बग्गे रअनर। लेगेन ती एन्ने लेखा बअदरा होरमारिन दव माखा बअदन, अरा नेला पैरी जे रई लाइव MCQ मनो 9:30 बजे ती, अरा प्रयास ननोन के नेला हूँ 9:30 बजे माखा क्लास ननोन। लेगेन ती होरमारिन बिदा होन, गलती सलती क्षमा ननके, दव माखा।